బంజారా భారత్ ఆధ్వర్యంలో మరి ఈ కార్యక్రమానికి ముఖ్య అతిథులుగా విచ్చేసినటువంటి మా బంజారా జాతి పిత, రిజర్వేషన్ తెచ్చినటువంటి మా బంజారా గాంధీ రవీంద్రనాథ్ గారికి, అలాగే వేదికపై ఉన్నటువంటి మా బంజారా కుటుంబ సభ్యుల నాయకులకు మరొకసారి ధన్యవాదాలు తెలియజేసుకుంటూ, మరి ఈ కార్యక్రమంలో ఇక్కడ జరిగేటువంటి ప్రతి మాటను మరి మీ యొక్క కలంతో ఈ దేశానికే చూపేటటువంటి శక్తి మరి మనకే ఉంది. కాబట్టి ఈ కార్యక్రమాన్ని విచ్చేసినటువంటి మా electronic media, print మీడియాకు ధన్యవాదాలు తెలియజేసుకుంటూ, మరి రేపు జరగబోయే 19 నుండి 25 తారీఖు వరకు ఢిల్లీలో ఏదైతే మేము తీసుకున్నామో, ఢిల్లీ ఆవో బంజారా, వజావో నంగారా, అంటే ఇందాక మా మాజీ మంత్రివర్యులు చెప్పినటువంటి మా బంజారా వాళ్లకు కాశీగా పిలువబడే మహారాష్ట్రలో పౌరాదేవిలో నంగారా భవన్, ఆ మ్యూజికల్ మందిర్ని మరి స్వయంగా కేంద్ర ప్రభుత్వమే మోడీ గారు అంతా అంగరంగ వైభవంగా అద్భుతంగా నిర్వహించినటువంటి నంగారా భవన్. నంగారా అంటే అక్కడ మరి అక్కడ కొట్టేటువంటి నంగారాతో యావత్తు భారత అవనిలో ఉన్నటువంటి బంజారా ప్రజలు మేలుకోవాలి. మరి ఇందాక చెప్పినట్టు మాకు ఈ రోజు రిజర్వేషన్ ఇచ్చి 50 సంవత్సరాలు అయినప్పటికీ మరి ఆ తల్లి ఇందిరాగాంధీ గారి రుణం తీర్చడానికి మేము కూడా మరి మొన్ననే హైదరాబాద్ నడి ఒడ్డున మరి తన యొక్క విగ్రహానికి పూలమాల వేసి మరి నమస్కరించినాం. యావత్ ఈ భారత అవనిలో ఉన్నటువంటి ప్రతి ఒక్క బంజారా కుటుంబ సభ్యులు ఈ అణగారిన వర్గాలకు చీకటి బ్రతుకుల్లో వెలుగులు నింపినటువంటి ఆ తల్లిని, ఏమిచ్చినా నీ రుణము తీరునమ్మ తల్లి ఇందిరమ్మ, ఈ అవని పైన గొప్ప త్యాగమూర్తివమ్మ తల్లి ఇందిరమ్మ. దేశము కోసము ప్రాణాలిచ్చిన కుటుంబమే మీదమ్మా, ఏమిచ్చినా నీ రుణము తీరునమ్మ తల్లి ఇందిరమ్మ, ఈ అవని పైన గొప్ప త్యాగమూర్తివమ్మ తల్లి ఇందిరమ్మ. ఈ చీకటి బ్రతుకుల్లో వెలుగులు నింపి మరి ఈ రోజు ఇక్కడ ఉన్నటువంటి మా తెలంగాణలో మీకు అందరికీ తెలుసు, మరి ఇక్కడ కాంగ్రెస్ పార్టీకును ఈ బంజారా ప్రజలకు దూరం చేసేటువంటి కుట్ర మరి చాలా మంది చేస్తా ఉన్నారు. మరి ఈ రోజు మేము ఇక్కడ రాజకీయ ఈ జీవితాల్లో మరి ముందుకు పోవడానికి కారణమే కాంగ్రెస్ పార్టీ. ఈ రోజు బంజారా వాళ్లకు మరి చూసుకుంటే అన్ని జాతులలో ఈ బంజారా జాతులకు చేసినటువంటి మేలు మేము మరవబోనిది. మరి అంతటి త్యాగం, అంతటి ప్రోత్సాహం ఇచ్చినటువంటి ఈ కాంగ్రెస్ పార్టీకి బంజారా ప్రజలు ఎప్పుడు రుణపడి ఉంటారని తెలియజేసుకుంటూ, మరి आज आपणे तमेन सेन छ, आज ये तेलंगाणा मा कोनी, पूरे भारतेर माई छ जकोण मार भाई बहन सेगासन गणगोतेन तमेन सेन नवड़ करन राम राम केतो। आज आपणे आवो बंजारा वजावो नंगारा कन केतानी आपण दिल्लीर माई आवो जकोण मीना आपण से 19 तारीखेती, कत 19 तारीखेती, इसन 5, 25 तारीखे ताणो आपण दिल्लीर माई से गोरमाटी भळताणी वता आपण जो नंगारा वजारो मोखा लिदे छा, जो आपण जातेरो हीरा पुरिया तारा तमेन सेन मालम छे, रविंद्र नायक भिया और सातेर माई जगन नायक भिया, पण से आपण भळताणी सवार होत जाताणी आज आपणेन काई वेरो छ, काई छ का जकोण से वाते परे आज आपण होत जायरो छ, जान नंगारा वजायरो छ। तो मार भाई बहन सेगासन गणगोतेन तमेन सेन एक केरो छूं बा, अतरा मनक्या हात काटो तो कुयो भरा, आज अतरा आदमी छा तोई आज आपणो मानव पानो आपणे छेटी छे, जेर घाली तमेन अभी तोई आपणे तांडे तांडे मा तम जागो बंजारा, जागो बंजारा, सेवेन मारो नंगारा। तांडे तांडे मा तम जागो रा बंजारा, जागो बंजारा, सेवेन मारो नंगारा। पेना समयारो दाड़ो, ओ पेना समयारो दाड़ो, आपणा किर हरदेर माई रेगो, दादी दादारो मूरत, मारा किर हरद मारे गो भिया, तांडो छोड़ान लादग भिया, एक दिया का छेटी वेगे भिया, तांडे तांडे मा तम जागो बंजारा, जागो बंजारा, सेवेन मारो नंगारा। तो आज तांडेर माई आपण छ जकोण खावणी रेदा, आपण एक वाली एक बोली वाला कन कांचा। तो आंग आरी जकोण नव पीढ़ी, आज आपण बाले, आपण छ जकोण बोलरे जकोण बोलीन विये, पेररे जकोण वेसेन विये, से गमा देतानी आज एक एक बाई उनेर जीवना पर आज वेस भारी वेगो छे। आज बोलरे जकोण मनक्या भी, आज वो रिजर्वेशन पर नौकरी करतानी धोळा झगला कपड़ा पेरलेन, आज 1-1 लाख, 2-2 लाखेर नौकरी करे जकोण भिया भी, आज गोर बोलीन वाते करेन शरम आरी छे। पछ आज बोली वासु, वेस भाषणे वासु, आज उंदुर जिंदगीन सारी, आज उंदुर उमर ये जाते वासु घटा मले जकोण आज रविंद्र नायक भिया सरीक आज कतराई को मनक्यान हरदे लान उंदुर टांगे धोन माते मारे लातोई, आज उंदुर बाकी फिटेनी। जो असो आज जाते वासु काम करेन आदमी उन्हें आज आपण जाते मा राज आरो कोनी केन कतो आज कति को आपण गडरो छे। तो आज आपण ये ठिकाणे ती आज ये त छ जकोण आज ये तेलंगाणा राजेर माईती ये ठिकाणे परती आज आपण रविंद्र भिया काई दू तो फिटी है भिया तार बाकी रे, काई दू तो फिटी है भिया तार बाकी रे, ये धरतीर ग्वारून वजाळो दीनो भिया रे, रविंद्र नायक भिया रे। काई दा तो फिट तार बाकी रे। नानकी स उमर मा अंधारे मा जातेन, छ जकोण ग्वारेन वजाळो लायो भिया रे, घर बार छोड़न निकळो राज लायेन, ये धरतीर ग्वारून भिया रे, वजाळो तू लायो भिया रे। तो आज अंधारे मा पड़ी जे गोर माटीन वजाळे मा लातानी, आज ये छ जकोण गोर माटीन, आज आपण एक चार कपड़ा पेर लेतानी, आज रोडे पर आज चार पांची आंगळी आपण मुंडे मा जारी के जकोण वो मा आतो हिस्से ती ज्यादा, आज आपण ये उमरी जिंदगी मा लाया जकोण आपण रविंद्र भिया जो वाते विचारण से सांभळतानी, सवार आरो जकोण आपण 19 तारीखे ती 25 तारीखे ताण हम दिल्लीर माई ये भुलागी जकोण वेस विये, गमागो जकोण ये बदलागी जकोण बोली विये, इंदुर सेन जतन करणे। आज गोर माटी कत्तर छ तमेन केवूच करूचू। आज रो कोनी रे ई गोर जीवन, 8500 सालेर चरिता, संत कोनी रे आपणो सेवालाल महाराज, ए सारी जगेर ऊत सतगुरु भाया, ओ दाड़े मा सूरा खंडे मा भमियारी, मुंडी तोड़न लायो वीरा सूरा धीरा। तो सिंधु नागरिकता ती आजे लगू देखा तो 8500 सालेरो चरित्र ये गोर माटीरो। तो आज केवड़ी को छ काई छ का जकोण ये टांडेर माई गोर माटीर मा भिया कजू आज 10 टांडो रो तो 11 नायक वेगे, एकीर एक बात माने छेनी। तो आपण भी से आपणे कन काई छेनी, आज पिसा कोनी भी आपणे कन आदमी छे। तो आपणेन जनबलम जसे वरपर छातोय, आज आपणे धनबलम जसे कमी येतोय, पण जनबलम कतराई को छे। तो आपणे से ये हिस्से पर आपणे लड़ेरो छे। एकज हाड़का पर दम काढीन पण ई गोर माटी जात, आज आपण हाके वासु कसनारे कोनी को जन वाते तम से ढया करतानी, ओन अजी अतरा जतन करतानी आपणे आज को हिस्से वासु, गोरेन गोरवट राजा वासु आपण से लड़ाई मारण आंगे चाललो कन तमेन सेन केतो, अजे खत्ता की वाते मा हरदे लारूचू, 19 तारीखे ती 25 तारीखे ताणू दिल्ली मा तम छ जकोण मनक्या गोर छा, गोर करा, तम से गोर माटी रेन, वो तो आतानी 4-5 दाड़ आपणो, वो सोनिया गांधी याडीरो, वो छ जकोण इंदिरा गांधी याडीरो, आपणे देमेली जकोण हिस्सो न मारा पारा उंदर पूरो करणो कन तमेन सेन नामे नामे ती नवण करन सेन राम राम, जय सेवालाल।